मनाने वाले, काई थारे मन में आई, तू गायां ने के वाते बणाई, तू गायां ने के वाते बणाई। काई है, अब लूटपाट हुवे गायां रा नाम माने इस धरती में। जण क्यों बाकी भैंसा चालती। मारे सांवरा जकी डंड कांड किता ही लिखोड़ा है जिंदगी में। एक गाय मारी जिंदगी में लिख दे यार, हमजे जणा तो। किती साल कूतर करां र गंगा गोमतियां टोन्या मोन्या चरावां। माने चरावण वाली कोई आजे जण सही जे काई। काई? अब पापा करे है कांट किती तो तुइयां काढणी बाकी है। यार, काम भोळा ही जाता रे, आण काई ऑर्डर दे दे। छोरा, लिजगो कर दी, कूतर कर दी, भैंया चराई दी। यूं वनी छोरा री की कर दां। सांवरा तू देखे जण देख ले हालत। दावणियों भरी जे, कमजोरी आऊं डोगी पछ काई कर। हमजे। एक गाय मारे नसीब में लिख दी डोकरा। अनु पकड़ी मेणियां ने, अर खागलो ढकाई दे। आखो दिन बैठो रहे घर मांयने। देख मैं केड़ी मादी हूँ जिसका नाम। ए ढकाई जे कोनी जाणे। इत कांट की आंट है, बैठा रहे, बैठा रहे, ताशा रमी, गेम खेली, फोन चलाई। हावळ खांची मेणियां ने पहली बार काम पड़ियो काई। अनु पकड़, नीचू पकड़। एरो हळ पड़ियो बीच खांच, थोड़ो खांच हळको। अरे ये भी तो पानी गई मंगता। करार तो तुम्हें फाटे। हगळा काबा खराब कर दिया नीच। तो थाई तो कियो खांचण को बजा। बळ गयो काई लारला जलम में। खांचण को मतलब यूं खांची। भूख फाड़ दियो पूरो पूरो मेणियो, लीरा लीर कर दियो। रिप्या कोनी लागे हीरा। हाका मत करो, मैं कर ले हूँ काम। चुपचाप जबान मत लड़ा। मेल दे, ए सबार मां चारूं मेर भाटो मेल राजी बटे। ए ठाणा बुआर दी, भैंसां काम कर दी। मंगती वाळ गोडा छोड़ना ही क्या? अरे राम राम सा चौधरी। अरे राम राम पुगो आज। ही धंधा। जाऊं खाखलो देखणो राजू जी उठे। खाखलो तो आपां री रियो पुगो। अरे खाखलो काम रो कोनी काका। क्यों? ए लीचे पाणती कोनी करी। हुकोड़ो खाखलो कोई बयान मारनी है। सही बात है। औलाद खारच है। लो काका। हाँ। एक बात कहनी। कह दे भाई पुगो काई। आजकल ये बिजनेस बढ़िया चाले। बताओ कनी यार, बेरोजगार बैठा। भैया राखो, ये पाडो ही राख बो। हालो कनी पाडो राख बोकरो। कोई ने धंधो बतावणो धर्म ही नहीं रियो। देश की गद्दी, पूरब की चाल, अखबार पढ़नो हाल आवे ही कोनी। अपना स्टाइल है लाला। आई देख लियो थारी स्टाइल, स्टाइल है बाबा। दो चार फिल्मड़ियां काई देख ली, अमरीश पुरी वाला लखण ले लिया। ओ तो ठीक रियो, ओ तो पक्को कोनी। नी रोजीना ही महीन पड़ परा जल परा फणुड़े रहो। अरे मैं जाणू डोपा हाथ बार नहीं निकले। हमजू, थारो डील डिमांड कर रियो कई दिनां। मूत बोकरो। ठा कोनी गांठा कितनी साल ताई जगडंड लेणा पड़ी मन। सुबह उठो और शाम रा हुओ, जड़ तक काम, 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 मरे जड़ हो जाऊं मैं। मरूं जणो छाती रे बांध मरूं तो ही ठा कोनी। को लिया बिना कोनी। मैं जाणू हाथा बार नहीं निकले, हाथा बार नहीं निकले। बन मरो कोनी, टंटर। गाइटो करे है पूरो गू बिगेड़ ना क्यों छीं छीं तेरे। थार बाप नहीं है की? अब वो लिया बिना कोनी रे, फिक्स होगी। एक तो पांत कनु हरू करांगी, हमज में कोनी आवे। पिताश्री बताओ न थोड़ी राय दो कनी। कनु हरू करां, कनु नहीं। कहनी पांत, फोटा री और कहनी। काई है कि छोटी छोटी बात पर थानू डिस्कस कर लेनो चाहिए, पूछताछ कर लेनी चाहिए। बाकी मोटी बात पूछताछ वाला थारा डोल ही कोनी। कंट्रोल चौधरी कंट्रोल। लाडिया राम राम। वीडियो में आगे बढ़ना हूँ पहले मैं थाने बताऊं एक ऐप के बारे में, जका रो नाम है रस। रस बाई हाइक, इंडिया में हाइक द्वारा बनाउड़ो है। रस एक कैजुअल गेमिंग ऐप है जको भरोसेमंद है। अठे गेम की कई प्रकार की वैरायटी है, जैसे कि स्पीड लूडो, कैरम, क्विज इत्यादि। 5 करोड़ हूँ ज्यादा लोग अठे गेम खेले और जीते। 1000 रुपया डेली थां भी जीत सको अठे खेल पर आर। और हाँ, थां थारी जीतूड़ की राशि ने 2 सेकंड रे मायने पेटीएम या यूपीआई द्वारा बैंक अकाउंट में विड्रॉल भी कर सको। पहली बार डाउनलोड करो मारे दियोड़ा लिंक रे द्वारा, डिस्क्रिप्शन में जको है, बठूं अगर थां डाउनलोड करो तो थाने 50 रुपया इंस्टेंटली बोनस भी मिली। और हाँ, सेफ्टी की बात करां तो थारा रुपया 100% सेफ एंड सिक्योर है। और एक इंपॉर्टेंट बात, गवर्नमेंट है जकी 1 अप्रैल नूं टीडीएस रूल भी लागू कर रही है। टीडीएस यानी टैक्सेबल एट सोर्स, मतलब कि थारी विनिंग राशि, जैसे कि 20 रुपया थां डिपॉजिट करिया रस रे मांयने और 100 रुपया जीत्या, टोटल कितना हुआ? 120। 120 रे मांयनूं विनिंग राशि माइनस कर दो, बी विनिंग राशि पर 30% को टैक्स काटी, जका सीधा सीधा सरकार में जाई। रस थाने घाटो कोनी लागण दे। बा जगह थारा टीडीएस कटी, बे रुपया थाने कैशबैक ऑफर के रूप में रस देई और बा रुपया थां सीधा गेम खेल सको। मैं थाने रिकमेंडेड करूं क्योंकि 100% सेफ एंड सिक्योर है। लिंक डिस्क्रिप्शन में दियोड़ो पड़ियो है, डाउनलोड कर लो, 50 रुपया रो बोनस भी मिली। आज तू गम खा बेटा, मर्जी थारा हाथ में एक डोक सींग पड़ गयो। मजा ले रहे हैं लोग मेरे हाल का, ओ मजा ले रहे हैं लोग मेरे हाल का, बाप ने ही लूट लिया घर लाल का। ओ लिया बिना कोनी रे, फिक्स हो गई। तो हाथ खराब कराई दियो गलीस वाळो। सुबह शाम दोपहर जब देखो फोटो ही फोटो करती रहती हो, फोटो के अलावा कुछ किया? लानत है तुम्हारी जिंदगी पर। केवल खाना पीने के अलावा कुछ किया नहीं, ज्यादा से ज्यादा फेंटियां मारी। मीस री आंखें री। फोटो खाली छींतो ही छींतो। मारी कदी भेजी सटक गई ना, मार आलू। भड़ लिया बिना कोनी डबे आज। खबरदार जे मारी रुक्मणी ने कह दियो तो पटक पटक मार नाखूंला। मैं सोचूं कि नहीं कहूं, नहीं कहूं, ज्यूं ज्यूं। रुक्मणी मारी जान है, काळजा री कोर है। कीरो मरगो धणी? अरे कीरो ही कोनी मरियो, धणी गया बीता, मैं बात करूं रुक्मणी री। मैं काई करूं, जे दुखे थाणी आंगळी घणी। मार ठोकण की जरूरत कोनी, है ना, सीधी बात। घड़ी घड़ी, घड़ी घड़ी हाथ में तन तन अखबार पढ़ लो, वो तो काम करो, नहीं भलाई मत करो। मैं तो अखबार ही पढ़्यो, पर तू है ना रुक्मणी माथे पावड़ो ऊपरांग थारी सीमा लांघ गो। आ रुक्मणी भळे कुण है? सुबह शाम दूध पीवे और ई रुक्मणी पाणी जीवे। रुक्मणी कुण है? टंटेर को नाम रुक्मणी है, ई टंटेर को। टंटेर किन कर तू? नहीं, नहीं, मैं टंटेर टंटेर कोनी, कोई भैंस कह दे, क्यों टेंशन लो? हर चूल रुक्मणी जी के हमारे काई औकात है माई। टंटेर के मिनट मिनट में गाल माथे के फटीड़ फटीड़। जाणे ढोल री खाल माथे डाडी रो हाथ पड़ियो ज्यूं पड़ियो है। अब एक काम करो लाडे सर। हाँ बोलो। ताण मत खा, होळे बोल। हाँ बोलो। सॉरी बोल। सॉरी। मने नहीं, रुक्मणी। हैं? सॉरी। कान पकड़। कान पकड़ कहणो? अरे थारा कान पकड़, रुक्मणी रा नहीं। यार, बठे तक ऊठ बैठक काढतो जाई, जठे तक कि या रुक्मणी खुद माफ नहीं कर दे। और ऊठ बैठक की स्पीड बा होणी चाहिए, जाणे 1100 सीसी को इंजन का पिस्टन बेवे है। ठीक है, ऊंचो नीचो, ऊंचो नीचो। हे कृष्ण वरण श्याम सुंदरी, इस बूढ़े की ऊंदरी, माना मैंने तुझे दिखा दी आंख खारी, पर इस लिचूड़ा की इतनी भी गलती नहीं है भारी। ए कलयुग के सबसे भोले प्राणी, ए भैंस, तेरी दया भाव का कोई नहीं है नाप, इसलिए इस लिचूड़ा को कर दे तू माफ। कर दे यार, कर दे यार। इशारो हुगो। एकर एकर और उठ बैठ बेऊं दे। हाल हाँ कोनी भरी। अब भर ली, वाह कर ले। काका राम राम। ओहो, राम राम भाई मधु, राम राम। काका, आ तो डेमो नेक्स्ट लेवल रो है। दे दो कणाई कणाई मधु। कणाई कणाई? मैं तो कहूँ काका रोज बेऊं दो, हाल तो मूंग काचा है। अरे मूंग तो कदी पाक्या, पाक पुका गया मंडी। अरे थू ढब जा रे। काका री उम्र ही बात करूं, थू आपरा फोटा नेक, ज्यादा एडवांस नहीं पढ़नो, ठीक है ना? अच्छा, थारे कहण रो मतलब तने बाप हाल तो एकदम जवान है। की बहम है? नहीं, की बहम कोनी। हाल तो बाजी रे दूजे दांत ही कोनी पड़िया, दूध वाला दांत ही पड़िया है मांयने, होठां बीच। नहीं, इतना भी टाबर कोनी काको। ले मधु, बैठ हेठो। कण माथे बैठूं काका? थारे माथे माथे बैठूं? रा, कुर्सी ले रा जा, मधु खातर। ई बळद भिड़ावणा खातर। क्यों, है कोई म्हारे शिखर छपावणा आवड़ा घर में? आ बोरी पड़ी, बिछाई पर और बैठ जा। कुण पाले? है तो बळद भिड़ावणो है, कोई छोटी मोटी प्रधानी तो करी कोनी। और थारी जीभ करड़ी करे, रुकी तू। घड़ी घड़ी थाने कन लिखते रखाऊं यूं। काका, ओ लो नी। देखां थाने आज भी कितो निशान तेज है, देखां नी। नहीं, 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 नीचे, नीचे आओ, यूं मत करो यार, नीचे आओ। काका, थाने ध्यान है, बगदाद छोरो हैदराबाद में प्लॉट ले परो मकान बणाई लियो खुद रो। कांई बात करे? हाँ। म्हारे क्यों ठोकी? मैं कांई प्लॉट बेच्यो? और थारी कूंती कांई है जो तू लेवे और खरीदे और बेचे रे? थारी तो है। थां तो की धोळा दिन करिया। काका, इतनी कांई जीभ करे छोरा हमें में? अरे ओ, गया बीता। ई डील की बाप मुंडे हूं तो काढण दे। अच्छा, जण थारो डील तो गर्मी हूं फाटे, पूछो ही मत। जण कराई दे इलाज टाइम पर ही। अरे थारी होगन, शरीर में इतनी भी म्हारे गर्मी कोनी थां जाणो जितनी। पूरा हाडकां रे मांयने ठंड की डींग उपड़गी। खोल दो यार, हाथ जोड़ूं थारे मुंडा आगे बाबूड़ा। गोरी गाय हूँ, खोल दो यार। लाड़िया, उम्मीद करूं वीडियो बहुत ज्यादा पसंद आई होलो थां सबने। अब थाने करनो कांई है, लाइक, कमेंट, शेयर की झड़ी लगाई देणी है। और हाँ, रस बाई हाइक डाउनलोड कर लीजो, लिंक डिस्क्रिप्शन में दियोड़ो पड़ियो है।